देखव सर, कल मैं ह पहुंचहूं श्याम टाकीज प्रीमियर शो में। हाँ। वहां पे मोर एके ठन सवाल रही पब्लिक शो। हाँ। जैसे कि poster, trailer, hero heroine, story, आप मन के कौन से रोल है? Attention, interaction, emotional connection, story. अच्छा, रहा, रहा। हाँ। महूं कुंवारा, तहूं कुंवारी। हाँ। ये महूं दिल वाला, तहूं दिल वाली। ये चक्कर का है? प्यार, प्यार और प्यार और मनोरंजन, मनोरंजन और मनोरंजन। अभी तक हो गए आप मन कई ठन फिल्म में काम करे हव, भोजपुरी ला छोड़ के छत्तीसगढ़ी में? जबरन के। जबरन के। काफी दर्शक मन भी जानना चाहत होही। हाँ। तो बताहू, शेयर करहू अपन पढ़ाई लिखाई के जर्नी ला। मैं किताब बहुत कम पढ़े हूँ, लेकिन मनखे ज्यादा पढ़े हूँ। बहुत बहुत स्वागत है सर हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। तड़फड़ छत्तीसगढ़। जी, आप मन के नाम बताओ सर, वैसे तो जानत हे, अपन मुंह से बताओ। मोर नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। और मोर और एकर नाम है संजय महानंद। हाँ, हमन का है, ऐसे मिलत रहिथन दोस्त यार, कभू ये अपन नाम ला मोर नाम से रख देथे, कभू मैं एकर नाम से रख देता हूँ। अच्छा। तो लेकिन मेन बात ये है कि आज हम जमा होए हन हमर पिक्चर महूं दिल वाला तहूं दिल वाली बर, और 12 जून से कल हमर पिक्चर रिलीज होवत हे छत्तीसगढ़ के 44-45 सिनेमा में। तो आप सबसे आग्रह है कि जहाँ जहाँ आप मन कंफर्टेबल हो, जहाँ जहाँ आप ला अच्छा लगथे पिक्चर देखे में, तो वो पिक्चर के सिनेमा हॉल के टाकीज में अपन टिकट बुक कर लो। अभी तो बुक माई शो में पहले ही बुक हो जाथे, तो अउ बस फिक्स कर लो कि आप ला पिक्चर देखना है, और अकेला नहीं देखना है, अपन संगी संगवारी दोस्त यार, हो सके तो पूरा परिवार संग देखो यार। पूरा पारिवारिक फिल्म है, हंसी मजाक, प्यार मोहब्बत, गीत संगीत से एकदम भरपूर पिक्चर है छत्तीसगढ़ी फिल्म महूं दिल वाला तहूं दिल वाली। हाँ, रहा, रहा, रहा। एक फिल्म में अटेंशन होथे, इमोशनल होथे, इंटरेक्शन होथे, हाँ। कनेक्शन होथे, हाँ। स्टोरी होथे। ये पांच चीज मिलके एक फिल्म ला बनाथे। आप मन के कौन से रोल है? Attention, interaction, emotional connection, story. मैं कहूँ तो ये पूरा पांचों है, और बल्कि पांच के बाद भी जो बच गए हैं ना, वो है। टोटल एंटरटेनमेंट है। सब ला मिलाबे तो एक चीज बनथे, मनोरंजन। मनोरंजन। तो फुल मनोरंजक फिल्म है, फुल मनोरंजन है फिल्म में। आप अगर आहू तो ये पिक्चर से खाली हाथ नहीं जाओ, एकदम आते हंसते मुस्कुराते, और थोड़ा सा नमी भी रही आंखों में, काबर कि जब पिक्चर में कोई इमोशन सीन आथे, तो हम खुद इतना इमोशनल हन कि हम कलाकार मन खुद जुड़ जथन, तो आप दर्शक मन तो ज़्यादा जुड़हू, अच्छा से जुड़हू। और कोशिश है कि आपके आंखों में एक छोटे से, थोड़े से नमी रही, लेकिन चेहरा में मुस्कुराहट रही और दिल में खुशी रही कि एक अच्छा पिक्चर देख के निकले हन। तो संगवारी हो, सवाल ये है, हमर सामने में जो कलाकार बैठे है, वो हर ऑलराउंडर है, एकरे नाम से बोलिस हे सब है, अउ ओकर से उपराहा है। हाँ। अब ये मेरा तो मोर कर ऑलराउंडर मिल गए, लेकिन अभी आने वाला हवे अटेंशन, इंटरेक्शन, कनेक्शन, इमोशनल, ये चार चीज है तो बच गए, पांचवा के हमन इंटरव्यू करत हन। अच्छा संजय महानंद जी, अब थोड़ा आप मन के फैमिली परिवार में चलथन। हाँ। अभी तक आप मन कै ठन फिल्म करे हव, जेमा के आपके परिवार के एको झन आपके साथ करे हे? फिल्म में रोल? हाँ। फिल्म में रोल तो परिवार के साथ हम बहुत कम करे हूँ मैं। मोर ख्याल से एक पिक्चर है, महूं कुंवारा तहूं कुंवारी, वो भी रॉकी दासवानी जी के ही फिल्म है। अच्छा, रहा, रहा। हाँ। महूं कुंवारा तहूं कुंवारी। हाँ। ये महूं दिल वाला तहूं दिल वाली। ये चक्कर का है? एकर बाद एक ठन अउ रहिस हे, महूं दीवाना तहूं दीवानी। हाँ, वो मनोज वर्मा जी के फिल्म रहिस हे, और महूं कुंवारा तहूं कुंवारी भी मनोज वर्मा जी निर्देशन करे रहिस हे। लेकिन निर्माता जो है रॉकी दासवानी जी के, महूं कुंवारा तहूं कुंवारी के और महूं दिल वाला तहूं दिल वाली के। अच्छा। त दोनों के बस एक ही कनेक्शन है, प्यार, प्यार और प्यार, और मनोरंजन, मनोरंजन और मनोरंजन। अच्छा, अभी तक हो गए आप मन कै ठन फिल्म में काम करे हव, भोजपुरी ला छोड़ के छत्तीसगढ़ी में? अब मोला लगथे कि 70 पिक्चर करीब हो गए हैं मोर छत्तीसगढ़ी, और भोजपुरी मना करे नहीं तो भोजपुरी भी उतने, ओकर से ज्यादा हो गए, 75-80 भोजपुरी हो गए। लेवा बता दो, भोजपुरी। हाँ, नहीं, 75-80 भोजपुरी हो गए हैं और 70 के आसपास छत्तीसगढ़ी फिल्म है। और आप सबके मया है कि बनिहार पिक्चर जो मोर पहली पिक्चर रहिस हे, बनिहार, और ओकर बाद भोला छत्तीसगढ़िया, फिर झन भूलो माँ बाप ला, तोर मया के मारे से लेके मया, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, और फिर सुपरहिट पिक्चर मन, भूलन, कई पिक्चर लगातार करत करत आज महूं दिल वाला तहूं दिल वाली तक पहुंचे हन। तो आप सबके दया मया है, आप सबके प्रेम है कि मैं लगातार काम करत हूँ। बस अइसने दया मया बनाए रखो, ताकि मैं आप बर अउ जनता बर मनोरंजन करते रहूँ और लगातार फिल्म के निर्माण होते रहे। हाँ, असने मया प्यार दुलार देते रहू। अब सवाल ये है, आप मन के घर परिवार में कतेक परिवार है टोटल? परिवार तो बहुत बड़े है, मोर बड़े भाई, छोटे भाई, उनकर परिवार, मोर परिवार, हमर चार जन के परिवार है, छोटे के चार जन के, पाँच जन के परिवार है, बड़े के छः जन के है, तो बहुत बड़े परिवार है। लेकिन अब शहर में कहाँ संगठित तो रह नहीं सकन, सबके अलग अलग सेपरेट हो गए, कोई वो पारा में रहिथे, कोई वो पारा में रहिथे, तो हमन चार पाँच जन हन, अउ बढ़िया हम दो हमारे दो चला। आप मन कौन से पारा में रहिथो? हमन बस नजदीक नजदीक पारा है। खाल्हे पारा थोड़ी। खाल्हे पारा नहीं, हाँ, खाल्हे पारा कहिले, आकाशवाणी उत्कल नगर से दे सिविल लाइन में हवे, त बहुत नजदीक है, रॉकी भैया के ऑफिस से मोर ऑफिस, ते पाए के हमर बहुत संबंध भी बहुत घनिष्ठ है, आना जाना लगे रहिथे मोर। अच्छा, मैं हा कल गए रहेंव प्रभात टाकीज और ओकर एक दिन पहली श्याम टाकीज। हाँ। वहाँ पे मैं हा गए हूँ और दर्शक से पूछे हूँ, ओमन फिल्म में अपनापन ढूंढत हे। महू दिल वाला तहूँ दिल वाली, सबे फिल्म में अपनापन रहिथे। बिल्कुल। तो ये अपनापन ला कैसे इंटरेस्टिंग अउ बनाया जाए? ये पिक्चर आप जब देखो ना, तब आप ला ये सवाल के जवाब मिल जाही। अच्छा। है ना, हमर निर्माता जी, हमर निर्देशक मन ये बात के बिल्कुल ख्याल रखे है कि अपनापन जरूर रहना चाहिए। अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा, अपन रीति रिवाज, प्यार के तो कोई परिभाषा अलग नहीं हो सके। हाँ। चाहे कोई भाषा, कोई क्षेत्र के रहे, प्यार के एक ही तरीके से प्रस्तुत करे जाए। प्यार कभू अलग अलग नहीं होए। तो प्यार तो पूरा देश दुनिया में एक जैसे रहिथे, और बिना प्यार के ना तो ते आते दुनिया में, ना मैं आते दुनिया में। तो दुनिया के अगर बरकरार रखना तो प्रेम ला जिंदा रखना बहुत जरूरी है। और अपनापन के बात जैसे आप करत हो, तो आप जैसे हमर पिक्चर के गाना देखते छो, दिल के पिंजरा में मोर मैना, सुध बुध गवा गे, गवा गे मोर चैना। और मोर इंस्टाग्राम में सर 2 लाख से ऊपर भाग गए। ले बता, अगर वो अपनापन नहीं होतिस, अपन छत्तीसगढ़ियापन नहीं होतिस, तो वो गाना ला का 2 लाख से ऊपर देखते लोगन। और तोर में तो 2 लाख हो गए। हमर जो एमएस म्यूजिक के यूट्यूब में वो 2 मिलियन से ज्यादा हो गए। 2 मिलियन से और 20-21 दिन में 2 मिलियन होना, मतलब आज के समय में जबकि अतना कंटेंट है, अतना चीज चलत है, अतना गाना, रोज गाना रिलीज होवत है, तो ये अच्छा लागत है। अगर अपनापन नहीं होतिस तो लोगन मन अतना मया भी नहीं देतिस। अब वो गाना में देख लो, छत्तीसगढ़ी वेशभूषा, लिबास, बोली, गाना के जो संवाद है, जो म्यूजिक है, सब में अपनापन है। और जब आप पिक्चर देखो तो पिक्चर में भी आप बिल्कुल अपनापन पाहू। देखा सर, कल मैं हा पहुँचूँ श्याम टाकीज प्रीमियर शो में। हाँ। वहाँ पे मोर एक ठन सवाल रही पब्लिक से। हाँ। आखिर फिल्म ला का चीज ला देख के आथे, जैसे कि poster, trailer, hero heroine, story, है ना? ये सारा चीज एक अट्रैक्ट करथे। तो यही मोर सवाल रही कल ऑडियंस से। अच्छा, ये हर तो हो गए फिल्म के बात। अब हमन आप मन के थोड़ा पढ़ाई लिखाई के बारे में चलथन। काफी दर्शक मन भी जानना चाहत होही, तो बताहू, शेयर करहू अपन पढ़ाई लिखाई के जर्नी ला। मैं किताब बहुत कम पढ़े हूँ, लेकिन मनखे ज़्यादा पढ़े हूँ। त मोर पढ़ाई लिखाई ला ये समझ लो कि 9वीं के बाद के तो परीक्षा च नहीं दे पाए मैं। हाँ। काबर कि घर के परिस्थिति ऐसे नहीं रहिस कि मैं आगे पढ़ाई ला लगातार कर सकूँ। मोर छोट बहनी, ओकर बाद दो छोटे भाई, बड़े भाई एक रहिस हे, ओकर बाद मैं मंझला रहे हूँ। हाँ। त वो जिम्मेदारी ला देखते हुए मैं पढ़ाई ला ब्रेक करे हूँ। ओकर बाद फिर काम धाम शुरू करे हूँ, घर के सहयोग करना है कहिके, और साथ ही साथ कलाकारी भी चलत रहिस हे। त भोलेनाथ के कृपा है कि कलाकारी में इतना मान सम्मान और प्रसिद्धि, लोकप्रियता दीस कि यही में रब गए। अच्छा, लास्ट सवाल अउ हे सर। हाँ। आप मन इतना दिन से इंडस्ट्री में हो, भली भांति जानत हो ग्राउंड काला कथे। हाँ। ठीक है, अब सवाल ये है, फिल्म ला बिजनेस, बोली भाषा, अपनापन या सिर्फ नाम फेम मजा लेहे बर, ये चारों में से चीज चारों रहिथे या कोई एक चीज ला लेके इंडस्ट्री में डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक निर्माता ह आथे? नहीं, नहीं, इस सब के समावेश जरूरी है। अगर कोई निर्माता पैसा लगाए है, तो पैसा के रिकवरी भी बहुत जरूरी है। तो व्यापारिक दृष्टिकोण के भी ध्यान रखना पड़थे। और अगर हम कोई पिक्चर बनात हन, तो वो लोकपुट भी होना चाहिए। जो क्षेत्र जहाँ के पिक्चर बनात हन, अगर वो एसेंस नहीं रही, वो खुशबू नहीं रही, माटी के खुशबू नहीं रही, वो लोकपन नहीं रही, तो फिर वो लोगन कैसे देखी? हाँ। तो ओकर ले अच्छा बॉलीवुड के या हॉलीवुड के पिक्चर नहीं देख ली। तो वो अपनापन भी होना चाहिए और व्यापारिक दृष्टिकोण से भी होना चाहिए, गीत संगीत अच्छा होना चाहिए, कलाकार के चयन अच्छा होना चाहिए और फिल्म पूरा पैकेजिंग होना चाहिए, मनोरंजन होना चाहिए। आज आम जीवन में लोगन अतना चीज से परेशान है, दुखी है, ओला दुख तकलीफ वाले चीज ज्यादा नहीं चाहिए, मनोरंजन होना चाहिए। आप एक चीज ला छू के निकल जाओ, तकलीफ ला भी दिखाओ, लेकिन तकलीफ में मत रखो, ठीक है? आज हैप्पी एंडिंग चाहत है आदमी, मनोरंजन चाहत है। मतलब एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, कल के डेट में आप मन फिल्म बनाहो तो आप मन के पिक्चर में छत्तीसगढ़ दिखना चाहिए। छत्तीसगढ़ दिखना चाहिए, छत्तीसगढ़ियापन दिखना चाहिए, साथ में मनोरंजन दिखना चाहिए और ऐसे चीज भी होना चाहिए जेकर से जो प्रोड्यूसर पैसा लगाए ओकर पैसा घलो वापस आ जाए। जरूरी है भाई। वो कहाँ से आही? मनोरंजन से आही। तो मनोरंजन, मनोरंजन और मनोरंजन से सिनेमा बनथे और सिनेमा चलथे। जी, तो ये रहिस हे छोटे से गोठ बात, बाकी तो मुलाकात होते रही, पूछताछ करते रहिबो। बिल्कुल। आप मन के भी कोई सवाल जवाब होही तो कमेंट बॉक्स ओपन है। हमर तड़फड़ के जनता मन ला प्यार मया दुलार बर हमेशा मैं हर कलाकार मन ला बोलथंव, आप मन भी दो। बिल्कुल, बिल्कुल, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ के देखइया हमर जम्मो जनता जनार्दन मन ला मैं इतना कहूँ कि हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला अपन मया दुलार बनाए रखो। अउ हमर जितना पिक्चर आथे छत्तीसगढ़ी बोली भाखा के पिक्चर, ओला सब ला मया दो, भरपूर मया दो। और अभी 12 तारीख ले मोर पिक्चर लगत हे, हमर पिक्चर हे दे महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। ये पिक्चर ला जाके टाकीज में देखो, यूट्यूब में आए के इंतजार झन करहू संगवारी हो, काबर कि यूट्यूब में देखना मतलब अपन बोली भाखा संग, समझ रहे हो? टाकीज में देखो, ताकि जो पैसा लगाए ओकरो पैसा आ जाए, और हम जो मेहनत करे हन ओला बड़े सिनेमा हॉल में देखो, तो ओकर प्रतिसाद हम लोग लगथे कि अब मिल गया। अच्छा। अच्छा, ओकर अलगे मजा रही, अलग ही आनंद। सिनेमा हॉल में ही मजा है सिनेमा के, यूट्यूब वाले छोटे वाले सिनेमा में नहीं, बल्कि बड़े सिनेमा हॉल में देखो। हाँ। यही हा सपोर्ट है, हाँ। यही मया दुलार है। तो ये रहिस हे संगवारी हो, एक ऑलराउंडर के कहानी। वैसे तो बहुत कुछ कहानी है। यहाँ पे हमन पकड़े हन अटेंशन, अब इंटरेस्टिंग, इमोशनल, डायरेक्शन, ये सारा चीज मन आने वाला है। ओहू मन के इंटरव्यू करबो। तड़फड़, जोहार। जोहार।